बोला बोला बाबा भोलेनाथ की। केहू उनका के देखले हका हमरो बलमुआ मेला में भुलइले केहू उनका के देखले हका हर बताई ना का गइले। अरे रोआ मत, हम जल्दी पता लगा रहे हैं। जल्दी लगाई ना तनी आयो दादा। अरे रुको रुको, हम खोज के बता रहे हैं ना तुमको। देवघर में भोर हिस्से भइले लपाता सुबह हिस्से हम तो लगावता नि पाता देवघर में भोर हिस्से भइले लपाता सुबह हिस्से हम तो लगावता नि पाता कहतनी हाथ जोड़ी हो एगो मरुआ हमरी हो सब पूछिए जवाब भर दे हम का हमरो बलमुआ मेला में भुलइले केहू उनका के देखले हका हमरो बलमुआ मेला में भुलइले केहू उनका के देखले हका। हर जल्दी से खोजे ना बड़ा बेचैनी धरता। अरे टेंशन काहे को करती है, हम जल्दी से खोजेंगे ना। तनी खोजे जल्दी चल हम के डरन का अखिया में बाड़े उता का जरा लगइले जखमी जरा में कुमार के संगे रहिले अखिया में बाड़े उता का जरा लगइले जखमी जरा में कुमार संगे रहिले चलन शर्मा खोजे गइले हो लागे ना मिले अब पियो हमार चंद्र मोहन मुना खोजे चले रहिले का हमरो बलमुआ मेला में भुलइले केहू उनका के देखले हका हमरो बलमुआ मेला में भुलइले केहू उनका के देखले हका भीड़ लागल रहे भारी हो भोले बाबा के दुआरी हो जल ढारब हम हुआ अकेले का हमरो बलमुआ मेला में भुलइले केहू उनका के देखले हका हमरो बलमुआ मेला में भुलइले केहू उनका के देखले हका। राज स्टूडियो स्टेशन रोड सुगौली।